गुंफ देखीदे एबे फाइनाली बाबा घर देखा कुटीर देखा मुझे तुमको देख कुकुर कहूँ पिला कुकुर पिला आइला ता माँ बाबू बोला आपन भूल देखा जगह देखो बाबा घर को नहीं दूसरी चल फाइनाली पहुँच नर कोलिया कि बाटे पड़ी चुली बाबा रोसे करते देखे बापा अच्छे दिखे ना बाबा घर बाबा अच्छे दी बाटे जाऊ जाऊ अंगार पूरा सावरे जाई बांधी घास सेठारू चली गल आख बिंधा पास ब्राह्मण सभारे बसी 5 जन बाबा रोसे देखो